बेटी ठीक है सुमी ठीक है अब जा जा माई जा चलो ए भौजी जाए तो मार के तो पूरा कबार ले लेलू कि ना झोपड़ा कबार ले तो कन्या काजी अक्का पे बड़ू भर कर खोज लेनी कहनी है कि सुना ना हौ बाड़ी नु बड़की मई बतिया में के कहते कि सुमिता के बियाह करबू लोग तो कहे ना कहनी जी माने तो माई बाबू ने खत हम नहीं के देबनी या हां मान लो कि सरसियान होई गुलवा ना आ समय पे बियाह ना कोइला पर देखत नु आजकल कौन कदम उठा लेत ओसन लइका चाहे लइकी दीदी हम ये सोचता नहीं कि बेचारे के बियाह शादी हो जितना तो अपना मुंह माया में वो अधूरा जीता जैसे हमनी के अपन तब का हमनी के माने अपन बाल बच्चे हमनी का वैसन भौ जाई थोड़े नहीं कि देवर कमा दे हमनी का सलिया धान खाती ललाइल बन जाए ऐसा ना हटे हमनी के ने तो धर्म रखऊ के ना चाहिए कने हुआ लगन मत करस कि दूसरा के धन पे निराश करो हम ये सोचत नहीं बियाह कहानी आ तो उ कहत लोगनु कि तिलक कम दिया जे तो तिलक के काहे थी होई आखिर ना पढ़ेलन ना कुछ करलन खाली कामे धंधा न करेलन आ लड़की का तो निमन बिया बतावत रहली बिया हां कति सुंदर लेकिन गरीब घर के बिया बेचारी लड़की निक बिया तो पैसा के एकदम में बात मत कर हां तब का कैसे हो जाओ कमा के देखी दूगो भाई बना जाना गहना बुठी है हाँ। बात नहीं कि हमनी से कम बनी सास के कौन गहना बा हां तो ओ बेईमानी का करे के बा छोट पतो ही दुला रही करे हक भाई सास तब का कौन थी बाटे जीतियो ती का नखे गहना में हो सास जी के सब दिया ही ना इतना थोड़े थी पागल आदमी बा कि आदमी ना दी तो कहते नहीं कि चला ना बतिया लेवल जा फोटो आइल मंगा लेवल जा मोबाइल पर दे दी जा तो हम सोचता नहीं सुनी ना खरवास चढ़े वाला अथु के जन का कहाला 15 गो दिन नी करेला 15 गो अथु रहेला हां हां तो वे कहनी कि नी के दिनमा देख के आ बुला दी जा देखता कलन जा कैलेंडर में देख लो खेत वो तो कम बाटे जाके बड़की जाती बड़की में से बड़की सास से सब कोई चाची जी चाची हाँ कहेला हां हां ये बतियो जैसे पूछे नहीं कि देखो हम बड़ बानी ठीक बा लेकिन गोतिनियो से तरह सलाह ले एक बार वैसे पूछे नहीं तरह जरूरी दीदी चटपटा तू कर हमने के बियाह शादी के भोज कइले ढेर दिन हो गइल बाटे आ गोड़मी से वाला ढेर दिन हो गइल बाटे छोट गोतिनी है तनी मन लागी घर में ठीक बाटे आवतनी एथी कह के ठीक न बुला के उनकरा के ठीक बा जाए आओ सुना सुन बाबू चलो आओ जा टेंशन मत ले हम बाइन हो हैं हमार तो डर लागत अटे हमरा कोई कुछ कही ना ना अरे कोई ना कुछ कही हमार हम तार से प्यार करत रहिनु हम बियाह कनी नु ई तो रवा ठीक कहता नहीं रौरे मुंह देख के नु आज हम आ गइल बानी बताई आ 3 गो बाल बुतरू लेके हां ऐसे भी हम बाल बुतरू वाला बानी लेकिन हम कुंवारे लागी ना हम बियाह लागी ना अरे तू बियाह लागो चाहे कुंवार वो से हमारा क्या मतलब बा हमारा तरह से प्यार हो गइल बा तो हो गइल बा आओ चलो और वो प्यार है कोनो 2 दिन या 4 दिन वाला ना पूरा तार उम्र हम निभाई एकदम जैसे मर्द मेहरारू ओकरो से बढ़ के तारा के प्रेम कर आई कनी के अपन लइको से बढ़ के हम प्रेम देख देखियो ना काले स्कूल में के नाम लिखवाया तनी आज सरकारी में प्राइवेट में लिखवाई सरकारी में ना हमार खानदान के वो सरकारी में लिखे पढ़ल त ई कैसे पढ़िया सन ऊपर टेंशन मत मलदार पार्टी देख के आईनी हो बबुआ रे आवसन पापा जा रे आवसन ए बाबू चल आज से ही नया पापा बड़न तू लोग ठीक बा हां आ तू लोग हमार नया बेटा है हां आई कहने जाए के बाजी है रे यानी बा बस अब आइए कोन जा सीधे कहने घर बाबा क्या है हां आई दादा अल्लाह नहीं है कोई करता अब देखो जी अरे ई गांव घर के हमारे चाचा हो अब इनकर ऐसा हालत में देखो हेजा सुतला के कौन जरूरत रहे लेकिन ई ओइ नि क के धइले रहलन ए चाचा अरे हम हई लाल बहादुर करे लाल बहादुर उठ और आई हो माई का हो गयो अरे तोरा माई का मात बन हई गोड़वा हई कौन है धांगत रे हमार मेहरारू ही जाए घबरा मत उठ जा अब तू रास्ता पकाए चाचा सुतेला हमारा ये नहीं बुझाता घरे सुता अरे हीरा हई कबेला हई लगा के हई झुलुआ हां हमार हई डोलावत हवसा या फे करत हवसा सरबा लइका बा वो हनिए के चलते कल हई न कि एही में सुत हई कोनो जना के हई खेले ना बाबा गोड़ लगा जा आई रे माई हई केतना हई तोरा त भारे ना रे ई ले ले आगुल हई 3 गो के आली कोनो चीज के बाहर नहीं के टेंशन बा ठीक नु आ मेरा रुओ के नसबंदी होइए गइल बा अब कोनो प्रकार के दिक्कत अरे जाए सर तोहरा लेखा हई कतना बढ़िया भगवान बोलो तानो क्या
आई आई मिला हम कहानी तोरा से कि आई ता बड़ा ये मत तो कि आई बढ़िया घर में शादी आई कर काहे त हम बढ़िया नइखी का हमरा पिलुआ पड़ल बन सा अरे ना ना एकदम कितना ये स्मार्ट है रे भैया मस्त अच्छा पतो लगी यहीं जा चल जी आओ उठाओ चाचा पुला हटो रास्ता पले ठेके के ना पाप पर आराम से चाचा आराम चाचा एक मिनट चाचा हो गया चाचा अब तू किनारे हो जा हैं कितना एकरा आई ताकत है रे भैया मारा थे आई धाका आई बुझाता आई पछवाड़ा के आई सिस्टम हिला देगी पछवाड़ा में कर रही है क्या कोई बात उम्र के हिसाब से सब खत्म हो गया ये हमार गांव हो इतिहास के जे हमहु जन्म ले लिए जे बाबू ये हमार घर हो ठीक नु जे हमहु जन्म ले रही है जे हमार बाबू आ दो इतिहास का बाबूआ खड़ा रह जा ये आओ जने जा अभी तेरा जा मत हो जे काहे के डराइम हम आई बनी अपन सस अरे सुन तारा के ना अपन लई कौन के कोन आ जने भौजी बोल लागल भौजी हमार बोल आई हो सुमित हां भौजी ई का हो ई का करत हुआ ओ बियाह को ना अच्छा ही बताओ ए कने हुआ आई के हटे हमरा के भाई और ना सब लड़का बोला वो अच्छा ई का चिकन ही ई सब तीनों लड़का आवसन आया इनको नसबंदी हो करबा बंदी कर लइखे अच्छा ई बताओ कि हई घर ठीक बा कि हई घर कौन पहले देख ला देखो तो हाय बात भौजी आपन जितना सब सामान बा लेके तू हो में चलो मड़ैया वाला में तो ए बेटा हुआ माई बाबू मर गइल बना त हइए कुल हथु करतनी जे आय अच्छा ई कौन नियम हजी का होते रे तेरे सुने में लड़की ना मिलत रहे आय हमनी के लइकी फैकी देखा तनी जा आरो ए है कने तू पीछे जा ना खींचे ना तारा तारा लौकल ही आरो के अरे तो तारा के चिंते तारा से फूल बनी का रात से फूल बनी बतियाई हमरा आगा बतियाई नहीं खाऊ आय आगे तू पीछे तू जा कने रखनी बाबू का हमरा पता रखनी बाबू का कसु ढकत हो तारा के का जाना त ये 3 महीना तेरा में हो तारा के का जाना 3 महीना तेरा में हो देवर ने बतिया के है बेटा हम देवरानी हनी बेटा हे जावा हाय देखो हाय आई हो माई आई ये कन्या आई हो माई हटी ई का हो सुमित ई का करत अब हां जा जा माई के जा चलो ने चलो ए भौजी जाए तो हमारे के तो पूरा का बार ले लेनु कि ना झपड़ा का बारे में का का चलता हो आवसन झपड़ा का बारे में काम तो तू कइले बाड़ बतावा ना खराब लगी आ तो हमार झपड़ा का बारे अरे तो देखै मन के बिगड़ल लड़का के आय तो का करी बेटा हम के बनी हिस्सा बटवा हिस्सा भेज के केस मत कर देब हम जान लिया जा ना बियाह का के भगा के नहीं आई आ देख अपन भैया के ढांचा ए ई भौजी के भैया अरे पर भौजी आसन लोग है त ताऊजी हां आसन आओ जाओ आई के हो ई के एक बिती लागत नहीं के हो त बुझा त कन्या भाई तीन गो बात के हो हां पापा बुझाइल पापा हम पापा आई मम्मी अरे जान लाजो देख रहो त मौगु कहि के अजी बोलाई का सो नंबर अरे ना बोलाई बोलाओ ना सोना और का अरे कहता कोट मारी भौजी तारा बुझात नहीं रहो आय शादी शुदा हो के कुमार लइका पा गेलु हां आय अरे छोटिया ना मन बे आ तो मम्मी के बोलला ना कि छोटा ना सड़ता हां हटबो के ना सोटी तारा के हटा हटा बाबू तो देखा हमरे भौजी के बाला में ठीक बा तारा के हमनी के नहीं कुछ जान ये हमर बोल ले जा ऐसा ना एकदम बहनवा ना बड़ी सुना क्वार्टर में चलो खबरदार अरे खबरदार। भौजी जाए तो अभी नैन हो आई हो माई आय हो माई हटा ओ ये रा 3 गो बाप कहले 3 गो फतार बीच के आइल बिया 3 गो के लेके आ तीनों के को घोस ना ताहरा के नु पर टकराई ले लिया तेरे के काटिया मत और धन दौलत लेके भागी अच्छा भौजी को रोट पातर आई रे मौगा आई हो भेड़ू के बस सब के सब लागल तारा बाटे के ई कबूतर ही सुपर लड़की देखले रहनी जाय भौजी प्रेम हो गया एकरा ले आई आंख एकदम छोटे मौजी गांव में हमरा के तनको मेहना मरिया सना तम जाके मरिए जाई फसरी लगा के देख ले जा हम जाता नहीं यार बहिन घर में पड़ल बिया जवान हम क्लियर हो तारा माई के नु जेतना गहना बनू शौक रहे नु कि छोटा की गोतिनी के दे हम जा अबे मैं गहना निकाल ए भौजी फिलहाल ई मोरा खाली कर दो बुरा मत मानियो